स्वागत है। तो संगवारी हो, देख सकत हो मौसम बहुत खराब हो चुकी है और अच्छा भी लगत है संगवारी हो, देख सकत हो। और सुबह के अभी 9 बजे थे संगवारी हो, बहुत अच्छा लगत है, जैसे कि नाचे में। तो आज के ब्लॉग में आप मन बने रहो संगवारी हो, काय काय करबो ओला देखो। आज थोड़ा सा मजा आ रहा है। पिएंगे हम तो पिएंगे। हम तो पिएंगे, हम तो पिएंगे। तो संगवारी हो, अभी मैं जस्ट नहा के आए हूँ, देख सकत हो हवा तूफान बहुत करत है। तो अभी मैं खाना बनाहूँ संगवारी हो, तो चलो का सब्जी बनाहूँ ओला आप मन ला दिखाऊँ। तो आप मन वीडियो ला पूरा देखो, जल्दी से वीडियो ला लाइक करो संगवारी हो। तो चलो चलथन, का सब्जी है देखथन। तो संगवारी हो, अभी मैं हा एदे अरबी के सब्जी बनाहूँ संगवारी हो। एला पहली मैं हा छील लेथन। तो देख सकत हो संगवारी हो, अरबी के सब्जी मैं हा बनात हूँ अभी। अउ आप मन ला कैसे लगथे अरबी के सब्जी ह, कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। तब हमन खाना खाबो संगवारी हो। संगवारी हो, एकरा हमन हा खाना खात हन संगवारी हो। खाना खाए के बाद में मिलथन। कहाँ जा रहे हैं? फैंसी। फैंसी नहीं है, फैंसी नहीं है मेरे पास। सबसे नहीं है, आज हम पुणे आए हैं, पायल मांगने। पायल लेने जा रहे हैं, चूड़ी लेने जा रहे हैं। हाँ। मेरा मम्मी की है भी, और हाँ। दीदी की है भी। हाँ, चलो। तो चलो संगवारी हो, चलथन फैंसी दुकान। तो हमन अभी जात हन। अब आगे हन फैंसी दुकान, ये हरे देवांगन फैंसी बागबाहरा के। तो यहाँ मैं ह जो है खरीदथों हर सामान जो है, जितना फैंसी आइटम मोला लेना रथे, ओला मैं ह यहीं से ही लेथों, देवांगन फैंसी से, बागबाहरा के। अउ ना यहाँ हर सामान आप मन ला मिल जही, फैंसी सामान जो है, जो भी लेना चाहो वो पूरा मिल जही यहाँ। तो आप मन वीडियो ला पूरा देखो संगवारी हो। अउ ये करा देख सकत हो मोर बेटी ह कपड़ा ला खाथे, काबर कि एला मैं ह खाना दे नइ हूँ। तो एकरा मैं ह पायल पसंद कर ले हूँ संगवारी हो, बाकी जो सामान है ओला लेवत हूँ। तो अब मैं घर जात हूँ संगवारी हो। संगवारी हो, देख सकत हो हमन काय काय ले हन फैंसी दुकान में। तो ये दे पायल ले हन तीनों झन बर संगवारी हो, ये देखो। और ये दो ठो बिछिया ले हूँ जो बहुत ही प्यारा है, ये देखो। डिजाइन बहुत अच्छा लगत हे संगवारी हो, जो दिल है, ये देख सकत हो। और एक ठो डिजाइन ये है, ये दे, जो बहुत प्यारा लगत हे। और अतना ले हन संगवारी हो, अब एला हमन पहिनबो। तो ये देखो, हमन तीनों के तीनों पहिन डले हन पायल ला। और कौन से पायल सबसे अच्छा दिखत हे, आप मन कमेंट करके जरूर बताहू। और जल्दी से मोर वीडियो ला लाइक करो, शेयर करो ज़्यादा से ज़्यादा। और जो भी संगवारी मन मोर चैनल में नया है, ओमन ह चैनल ला सब्सक्राइब करो। मिलबो संगवारी हो नवा वीडियो के साथ, तब तक के लिए बाय।